कुँड़ुख़ धर्म कुड़िया भजन मंडली और सुखराम भगत यूट्यूब चैनल तरते होरमा तरते निमन जय धर्मे नंदन। जय धर्मे। जय धर्मे। इन्ना भजन बिनती प्रार्थना की कार्यक्रम उइका रई और इया एन कम से कम दू गो प्रोग्राम आसपास एन बरचका रअदन। एक बार सुखदेव दत्त की अगुवाई नू प्रोग्राम मंजकी रहचा, अइया बरचका रहचकन, उसके बाद एक बार इया अखड़ा नू मंजकी रहचा, अइया बरचका रहचकन। एंगा बहुत खुशी लग्गिया कि नीम नम्है चाला आयो धर्मेस गही प्रोग्राम और इया नीम होरमा ती ज्यादा बढ़ चढ़ के नीम हिस्सा होअदर। और एन राम भइसिन हुरमी ती ज्यादा एन धन्यवाद चिआ बेद्दन कि एम्है जब भी इतरा उतरा प्रोग्राम मनी, अइया आस बराबर कादस, पार्टिसिपेट नन्दस, और एन्ने लेखे तंग्है एड़पा नू, आस गही जिया नू, अक्कुन हुरमी पद्दा तरा झंडा गुट्ठी दिस्चार चिआ लगी, हुरमी पद्दा गुट्ठी मना लगी, पद्दा नू भजन बिनती प्रार्थना गही सामूहिक कार्यक्रम मना लगी। तो आस गही भी जिया नू सोचस कि एन भी अपन पद्दा नू और अपन एड़पा नू एन्ने प्रोग्राम ननोन और ये राम भाईसिन एन बहुत चाला आयो धर्मेस ती एन दुआ नेदन कि आस गे बग्गे ती बग्गे चाला आयो धर्मेस आस गे बुझुरआ नेका और जे भी खर्च मना लगी, जे भी या प्रोग्राम नू जे भी सहयोग नंजकर रअनर, नम्है सुखदेव दादस, चाहे जे भी या पुलिस फौजी ग्रुप बरचकर रअनर, आरिन एन बहुत बहुत धन्यवाद नंदन और आ चाला आयो धर्मेसिन एन दुआ नेदन कि आर गे कोई कमी मना नेका और हुरमी चीज आर गे पूरा नींदा नेका और कोई तरह की दुख विपत अम्बा मना नेका, अन्ने एंग्है बअना हके। और बहुत खुशी की बात हके, चितरंजन ददस अदी के संगे संगे एन सुखराम भगत यूट्यूब चैनल होआ कि निमन होरमारिन अपन धर्म समाज की एम जगबाना की कोशिश नना लगदम और कोशिश नना लगदम कि होरमर आदिवासी नीम चाला धर्मेस की सेवा नना गे नीम आगे बढ़रआ और इदी गे नाम नीम अम्बा हिचकिचरआ और चाला सेवा नंजका ती एकाने फायदा रई, मा फायदा रई, नीम अक्कुन वक्ता करू नीम मेना दिम लगदर। तो एन ज्यादा समय मा चिच्चर से ज्यादा समय मल्ला, काहे कि और भी भाई गुट्ठर गेच्छा गेच्छा ती बरचकर रअनर, पंडरिया ती। भाई।